मसीह की मुझे प्यारा भावरों भेनरों परमेश्वर जो प्यार चैनल में तमाम सभिनी जो स्वागत है। अज असां एपिसोड में परमेश्वर जे अहिड़े दास जे बारे में ॼाणींदासीं जंहिं अमेरिका जे मसीही इतिहास खे ॾाढो प्रभावित की, जंहिं पंहिंजे वक़्त में उन जे समय में जेके कलीसियाऊं आत्मिक रूप सां सुम्हियल थकियल ऐं थधियूं हुयूं उन्हनि खे जाॻाए छॾी, जंहिं परमेश्वर जो सुसमाचार प्रचार करण जे लाइ घटि में घटि 13 दफ़ा एटलांटिक महासागर के पार की, जंहिं जेको पंहिंजे जीवन जे अंतिम क्षणनि ताईं भी यीशु मसीह जो संदेश प्रचार कंदो रहियो। मां ॻाल्हि थो कयां परमेश्वर जे महान सेवक जॉर्ज वाइटफील्ड जी। जॉर्ज वाइटफील्ड जो जन्म 27 दिसंबर साल 1714 में इंग्लैंड के ग्लाउचेस्टर शहर में थियो। इन जो परिवार ॾाढो साधारण हुयो। उन जे पिता जो नालो थॉमस ऐं माता जो नालो एलिजाबेथ हुयो। जॉर्ज वाइटफील्ड पंहिंजे माता पिता के सतनि ॿारनि मां सभिनीनि खां नंढो हुयो। जॾहिं उहो ॾाढो नंढो हुयो उन जे पिता जी मृत्यु थी वई। हाणे उनजी माता के घर जो पालन पोषण करण में ॾाढी दिक्कत थी रही हुई। जॉर्ज वाइटफील्ड नंढपण खां ई पंहिंजी माता के उनजे कमनि में ॾाढी मदद कंदो, उनजो हथ बटाईंदो हुयो। इहे हिकु धर्मशाला हलाईंदा हुआ जंहिंमें ग्राहक जेके ईंदा हुआ धर्मशाला में उन्हनि जी जॉर्ज वाइटफील्ड सेवा कंदो हुयो ऐं उते ॾाढो साफ़ सफ़ाई जो कमु भी कंदो हुयो। ईअं जॉर्ज वाइटफील्ड जो बचपन अहिड़े कठिनाइयुनि ऐं संघर्षनि खां गुज़रियो। उहो उनखे साहित्य में रंगमंच में भी ॾाढी रुचि हूंदी हुई। उहो अभिनेता ठहणु चाहींदो हुयो, पर उनजी माता चाहींदी हुई कि वो परमेश्वर जो दास ठहे। जॉर्ज वाइटफील्ड क्रिप्टन नाले जे स्कूल में पढ़ाई पूरी की, अॻियां अञा वधीक वो पढ़ण पियो चाहे पर उन वटि पैसा न हुया। इन जे करे उन ऑक्सफोर्ड विश्वविद्यालय में सर्विटर जे रूप में दाख़िलो वरितई। सर्विटर उहे हूंदा हुआ जंहिंखे विश्वविद्यालय में मुफ़्त में पढ़ाई करण जे लाइ दाख़िलो मिलंदो हुयो, पर इन जे बदले में उन्हनि खे विश्वविद्यालय जे उच्च पद जे अधिकारियुनि जी ऐं अमीर घराने जा जेके छात्र हूंदा हुआ उन्हनि जी उनखे सेवा करणी पवंदी हुई, उन्हनि जे कमनि में हथ बटाइणो पवंदो हुयो, उन्हनि जी मदद करणी पवंदी हुई, उन्हनि जा किताब खणणा पवंदा हुआ ऐं जाम उन्हनि जा कम करणा पवंदा हुआ। ईअं जॉर्ज वाइटफील्ड उन्हनि जा ॾाढा कम करण लॻो, सेवा करण लॻो ऐं गॾु गॾु पढ़ाई भी करण लॻो। इते ही जॉर्ज वाइटफील्ड जी मुलाक़ात जॉन वेस्ली ऐं चार्ल्स वेस्ली सां थी, जेके होली क्लब नाले जो हिकिड़ो उन्हनि जो झुंड हूंदो हुयो जंहिंमें उहे अनुशासित तरीक़े सां बाइबल जो अध्ययन कंदा हुआ, उन्हनि जे परमेश्वर जे नियमनि जो पालन करण जी कोशिश कंदा हुआ, प्रार्थना कंदा हुआ, उपवास कंदा हुआ ऐं कैदियुनि सां मिलंदा हुआ। ऐं इन्हनि खे ईअं लॻंदो कि हे सभु करण खां असांजो उद्धार थी वेंदो ऐं असां स्वर्ग हली वेंदासीं, छोकी इन्हनि खे पापनि मां उद्धार पाइण जो वास्तविक अर्थ न ख़बर हो। जॉर्ज वाइटफील्ड भी इन झुंड में शामिल थी वियो। उहो भी ये सभु कम करण लॻो, पर तंहिं हूंदे भी उनजे दिलि में कोई शांती न हुई, कोई आनंद न हुयो, उहो अंदरां खां टुटल हुयो, छोकी जॉर्ज वाइटफील्ड खे भी पापनि मां उद्धार पाइण जो वास्तविक अर्थ न ख़बर हो। पोइ परमेश्वर जे हिकिड़े दास हेनरी स्काउगल जंहिं इहा किताब लिखी हुई जंहिंजो नालो हुयो द लाइफ ऑफ गॉड इन द सोल ऑफ मैन। इहा किताब पढ़ण खां पोइ जॉर्ज वाइटफील्ड जी अखियूं यीशु मसीह जे सुसमाचार जे प्रति उनजी आत्मिक अखियूं खुली वयूं। उनखे उद्धार पापनि मां उद्धार पाइण जे असली मायननि जे बारे में ख़बर पई। उन इहो ॼाणी कि हिकु व्यक्ति नओं जन्म वठण जे द्वारा ही परमेश्वर जे राज्य में दाख़िल थी सघंदो आहे। उन इहो ॼाणी कि यीशु मसीह खे पंहिंजो मुक्तिदाता स्वीकार करण खां पोइ हिकु व्यक्ति नए जन्म में उन नओं जन्म थी सघंदो आहे ऐं उनजो उद्धार थी सघंदो आहे। उन इहो भी ॼाणी कि उन खां पोइ पवित्र आत्मा उन नए जन्म पातल माण्हूअ खे विश्वासीअ खे नओं हृदय ॾींदो, नओं स्वभाव ॾींदो, जंहिंजे द्वारा उहो परमेश्वर जी महिमा करे सघंदो, उनजी सेवा करे सघंदो। इहो सभु ॼाणण खां पोइ जॉर्ज वाइटफील्ड आख़िरकार पंहिंजे पापनि मां पश्चाताप कयईं ऐं यीशु मसीह खे पंहिंजो मुक्तिदाता स्वीकार कयईं। जॉर्ज वाइटफील्ड जो पहिरों उहो यीशु मसीह खे सुञाणींदो तो हुयो, पर उनजो व्यक्तिगत रिश्तो न हुयो, पर हाणे उद्धार पाइण खां पोइ उनजो हिकिड़ो यीशु मसीह सां व्यक्तिगत रिश्तो थी वियो। हाणे जॉर्ज वाइटफील्ड सुबुह जल्दी उथी करे प्रार्थना करण लॻो ऐं बाइबल जो अध्ययन करण लॻो। हाणे वो परमेश्वर खे ॼाणण जे मक़सद खां बाइबल पढ़ण लॻो ऐं पंहिंजे पापनि मां उद्धार पाइण जे अनुभव जे बारे में माण्हुनि खे ॿुधाइण लॻो। हाणे उत्साह सां जोश सां भरिजी वियो। उनजो परमेश्वर जे प्रति उनजो प्यार ऐं जुनून वधंदो पियो वञे। हाणे साल 1736 में जॉर्ज वाइटफील्ड खे चर्च ऑफ इंग्लैंड में पादरी जे रूप में नियुक्त कयो वियो, जिते उन ई चर्च में जंहिंमें उहो वॾो थियो हुयो। उन जॉर्ज वाइटफील्ड पंहिंजी पहिरीं प्रचार सभा में जेको प्रचार कयईं त उते माण्हुनि जा दिल छिदिजी विया। उहे माण्हू रोअण लॻा, पश्चाताप करण लॻा, परमेश्वर खे पंहिंजो जीवन उन्हनि सौंपे छॾियो। ईअं धीरे धीरे हाणे कलीसिया बढ़जण लॻी। जॉर्ज वाइटफील्ड जो माण्हू प्रचार ॿुधण जे लाइ अचण लॻा, भीड़ इकठी थींदी रही ऐं माण्हू परमेश्वर माण्हुनि जे जीवन में कमु कंदो रहियो। पर उते उन वक़्तु आत्मिक रूप सां थधा पादरी भी हुआ
जेके यीशु मसीह जो सुसमाचार ऐं उन जे वचननि जो सिद्धांतनि जो प्रचार करण जे प्रति गंभीर न हुया ऐं समर्पित न हुया, इहे हाणे जॉर्ज वाइटफील्ड जो विरोध करण लॻा। इहे जॉर्ज वाइटफील्ड जे मथां पूरा इल्जाम आणण लॻा, छोके इहे त यीशु मसीह जो संदेश प्रचार करण जे प्रति गंभीर न हुया, समर्पित न हुया, पर साम्हूं जॉर्ज वाइटफील्ड यीशु मसीह जो संदेश माण्हुनि खे पूरी खराईअ सां, ईमानदारीअ सां, सचाई सां ॿुधाइण लॻो। इन जे करे इहे जॉर्ज वाइटफील्ड जो विरोध करण लॻा। आख़िरकार उन्हनि जॉर्ज वाइटफील्ड खे चर्च मां कढी छॾियो, उनखे चर्च में प्रचार करण जी अॻियां अनुमति न ॾिनी वई। हाणे जॉर्ज वाइटफील्ड हिकु अद्भुत फ़ैसिलो खईं। उन चई भई हाणे मां खुले आसमान जे हेठां अलॻि अलॻि रस्तनि ते, जॻहियुनि ते वञी करे खुले मैदाननि में मां माण्हुनि खे वञी यीशु मसीह जो संदेश प्रचार कंदुमि। पोइ जॉर्ज वाइटफील्ड जॉन वेस्लीअ खां प्रेरित थी करे उन किंग्सवुड में पहिरियों खुले आसमान जे हेठां माण्हुनि खे प्रचार कई, ऐं जंहिंमें लॻभॻि 10,000 खां बि वधीक माण्हू मौजूदु हुआ। हाणे जॉर्ज वाइटफील्ड अञा अॻियां कस्बनि में, गामड़नि में, खेतनि में यीशु मसीह जो संदेश प्रचार कंदो पियो वञे। लॻभॻि उते 20 खां 30,000 माण्हू उन सभाउनि में मौजूदु हूंदा हुआ। जॉर्ज वाइटफील्ड हाणे खुले आसमान जे हेठां लॻभॻि हफ़्ते में 30 अहिड़ी सभाउनि में प्रचार कंदो हुयो। उहो बीहे न पियो, माण्हुनि खे प्रभु जो संदेश ॿुधाईंदो पियो वञे। जॉर्ज वाइटफील्ड जे समय में जेके ग़रीब ऐं अनपढ़ माण्हू हूंदा हुआ, उन्हनि खे चर्च में अचण जी अनुमति न हुई। इन करे जॉर्ज वाइटफील्ड खे इहा ॻाल्हि ॾाढी ग़लति लॻंदी हुई ऐं उनखे इहो न वणंदो हुयो। इन करे जॉर्ज वाइटफील्ड कोयले जे खदाननि में वञी करे उन मजूरनि खे इकठो कयईं। बसि लॻभॻि 200 अहिड़ा माण्हू हुआ जेके ग़रीब ऐं अनपढ़ हुआ, जंहिंखे उन इकठो कयईं। उन्हनि खे उन यीशु मसीह जो संदेश प्रचार कयईं। माण्हुनि जे अखियुनि में ॻोढ़ा अची विया, माण्हू आनंद सां बि भरिजी विया कि भई उहो ईअं चवण लॻा कि यीशु मसीह जो संदेश ख़ाली कलीसिया ताईं सीमित न आहे, पर उहो संदेश असांजे लाइ बि आहे। उते बि परमेश्वर माण्हुनि जे जीवननि में, उन्हनि जे दिलुनि में कमु कयईं। उन्हनि बि यीशु मसीह खे पंहिंजो जीवन सौंपे छॾियो। जॉर्ज वाइटफील्ड परमेश्वर जो वचन खोखली भावनाउनि सां ऐं चापलूसीअ सां ऐं परमेश्वर जे वचन में मिलावट करे ईअं प्रचार न कंदो हुयो, पर उहो निडरता सां, पूरी खराई, ईमानदारीअ सां बाइबल जे सिद्धांतनि जो प्रचार कंदो हुयो। उचित रीतिअ सां जेको वचन जो असली मतिलबु हूंदो आहे, उहो ईअं माण्हुनि खे उहो मतिलबु सेखारींदो हुयो। जॉर्ज वाइटफील्ड जो विरोध बि चङो थियो। प्रचार सभाउनि जे दौरान ई उनजे मथां कीचड़ फिटी कंदा हुआ, चङा ई माण्हू उनखे पथर हणंदा हुआ, चङा ई माण्हू किना फल फिटी कंदा हुआ, उनजो विरोध कंदा हुआ। इन खां पोइ बि जॉर्ज वाइटफील्ड उन्हनि खां नफ़रत न कंदो हुयो, पर उन्हनि सां प्यार कंदो हुयो। इन खां पोइ बि उहो निराश न थियो, हताश न थियो, पर यीशु मसीह जो संदेश माण्हुनि खे प्रचार कंदो पियो वञे। जॉर्ज वाइटफील्ड पंहिंजे प्रचार में नए जन्म जे मथां ॾाढो जोर ॾींदो हुयो। उहो माण्हुनि खे ॿुधाईंदो हो कि अगरि तव्हांखे परमेश्वर जे राज्य में दाख़िल थियणो आहे त तव्हांखे नओं जन्म वठणो ई पवंदो। जॉर्ज वाइटफील्ड खे इहा ॻाल्हि ख़बर हुई कि माण्हुनि खे सिर्फ़ु यीशु मसीह वटि वठी अचण ई पर्याप्त कोन्हे, ख़ाली एतिरो ई पर्याप्त कोन्हे कि माण्हू यीशु मसीह खे स्वीकार करे उनखे उधार पाए वठनि, पर उन्हनि खे यीशु मसीह जो चेलो बणाइणु ॾाढो ज़रूरी आहे। उन्हनि खे आत्मिक रूप सां मजबूत करणु ॾाढो ज़रूरी आहे। लगातार उन्हनि जी आत्मिक उन्नति ते इन ॻाल्हि जो ध्यानु रखणु ॾाढो ज़रूरी आहे। इन जे करे उहो इन ॻाल्हि में बि जाम महिनत करणु लॻो, विश्वासनि जे जीवन में जाम महिनत करणु लॻो, ताकि उहो आत्मिक रूप सां धीरज सां उहो बीह सघनि। जॉर्ज वाइटफील्ड खे हाणे हिकु दफ़े संयुक्त राष्ट्र अमेरिका में परमेश्वर जो वचन प्रचार करण जी हिकिड़ो उनखे ॾाढो गहरो भुलावो महसूस थियो। इन जे करे उहो साल 1738 में समुंड पार करे संयुक्त राष्ट्र जे जॉर्जिया में अची वियो। उते उन ॾिठई कि माहौल ॾाढो सही न हुयो। उते हिन ॾिठई कि माण्हुनि जे जीवन में कोई आत्मिक जागृति न हुई। कलीसियाऊं खालियूं हुयूं, जेके उतां जा पादरी हुआ उहे बि आत्मिक रूप सां थधा हुआ, सुम्हियल हुआ, यीशु मसीह जो संदेश प्रचार करण जे प्रति समर्पित न हुया। चारो ओर थधोपन हुयो, माण्हू परमेश्वर खां परे हुआ। हाणे उते बि उहो खुले आसमान जे हेठां रस्तनि ते, अलॻि अलॻि जॻहियुनि ते यीशु मसीह जो उन ई जोश ऐं उत्साह सां प्रचार करणु लॻो जेको उहो इंग्लैंड में कंदो हुयो। हाणे उते बि धीरे धीरे भीड़ वधंदी वई, उनजो प्रचार ॿुधण जे लाइ भीड़ इकठी थींदी रही। उन फिलेडेल्फिया में, बोस्टन में, न्यूयॉर्क में परमेश्वर जो संदेश प्रचार कई, जिते परमेश्वर अद्भुत माण्हुनि जे जीवन में ॾाढो अद्भुत कम कई। फिलेडेल्फिया में जेकी हिकिड़ी आत्मिक जागृति सभा थी हुई, उनजो हिकिड़ो गवाह बेंजामिन फ्रैंकलिन पाण हुयो। बेंजामिन फ्रैंकलिन जेको अमेरिका जे मुख्य हस्तियुनि मां हिकु हुयो, जंहिंजो डॉलर ते बि फोटो आहे। बेंजामिन फ्रैंकलिन फिलेडेल्फिया जी आत्मिक जागृति सभा जे बारे में ईअं चयो हुई कि जॉर्ज वाइटफील्ड जी आवाज़ बिना एम्पलीफायर जे लॻभॻि 30,000 माण्हुनि ताईं पहुची रही हुई। एतिरे जोश सां उहो प्रचार करे रहियो हुयो। उन इहो बि ॿुधायईं कि जॉर्ज वाइटफील्ड जी आवाज़
लॻभॻि 500 यार्डनि ताईं ॿुधण बि अचे। उन इहो बि ॿुधाई कि उनजे प्रचार खां पोइ अहिड़ो अद्भुत परिवर्तन उतां जे रहवासियुनि जे जीवन में आयो कि शाम जे वक़्तु माण्हू नगरनि में अलॻि अलॻि परिवारनि में माण्हू भॼन ॻाइण लॻा। परमेश्वर अहिड़ो अद्भुत कमु कयईं। जॉर्ज वाइटफील्ड परमेश्वर सां गॾु संगति कंदो हुयो, हुन सां गॾु चङो वक़्तु गुज़ारींदो हुयो। 1741 में जॉर्ज वाइटफील्ड एलिजाबेथ जेम्स नाले जी स्त्रीअ सां शादी कई। उन अमेरिका में पहिरियों अनाथालय जी बि स्थापना की। जॉर्ज, जंहिंजो नालो हुयो बेथसेदा, उन चङनि ई ॿियनि अनाथालयनि जी बि स्थापना की। ग़रीबनि, बेसहारा, विधवाउनि, अनाथनि जे प्रति उनजे अंदरि जेको दया ऐं प्यार हुयो ऐं सेवा जी जेकी भावना हुई, इहो ॾेखारे पियो कि उनजो प्रचार ख़ाली शब्दनि ताईं सीमित कोन्हे, पर उहो उनजे जीवन मां बि ॾिसण पियो अचे। जॉर्ज वाइटफील्ड जे समय में अमेरिका में हिकु महान आत्मिक जागृति आंदोलन थियो हुयो, जंहिंखे द ग्रेट अवेकनिंग चयो वेंदो आहे। तव्हां अॼु बि इन जे बारे में इतिहास में वञी ॾिसी सघंदा आहियो, पढ़ी सघंदा आहियो कि परमेश्वर इन आंदोलन में छा प्रभुअ जो अद्भुत ऐं जोरदार कमु थियो हुयो। जॉर्ज वाइटफील्ड जी इन आंदोलन में उनजी सेवकाई जी ॾाढी हिकु अहम भूमिका हुई। उन हिकु परमेश्वर जे महान ॿिए दास, जंहिंजो नालो हुयो जोनाथन एडवर्ड्स, उन सां गॾु मिली करे इन आंदोलन में परमेश्वर जो उन्हनि कार्य कयो। उन्हनि परमेश्वर जे संदेश खे प्रचार कयूं ऐं हज़ारे माण्हुनि इन आंदोलन में हज़ारे माण्हुनि प्रभु यीशु मसीह खे पंहिंजो जीवन सौंपे छॾियो। उहो पश्चाताप करण लॻा। आत्मिक रूप सां जेके पादरी प्रचारक थधा हुआ, उहे बि उन आंदोलन में जागजी विया ऐं सॼो समुदाय परिवर्तित थी वियो। जाम कलीसियाउनि जी सेवकाइयुनि जी शुरूआत थी, स्थापना थी। अहिड़ो अद्भुत प्रभु हुते कमु कयो। जॉर्ज वाइटफील्ड चङी यात्रा कंदो हुयो। उहो केॾी महिल इंग्लैंड में वञी करे प्रचार कंदो हुयो, केॾी महिल हिते अमेरिका में अची करे प्रचार कंदो हुयो ऐं इन जे करे उहो ॾाढो मशहूरु थी वियो। पर हुन कॾहिं बि प्रसिद्धीअ जी चाहना न रखी। उहो सॼी महिमा यीशु मसीह खे ॾींदो हुयो। उहो ईअं चवंदो हुयो कि हुनखे इहा ख़बर हुई कि मुंहिंजे कम में ऐं मुंहिंजी आवाज़ में ताक़त कोन्हे, सॼो कमु पवित्र आत्मा करे रहियो आहे। प्रभु ई माण्हुनि जे जीवन खे परिवर्तित करे रहियो आहे। उहो पवित्र आत्मा जे मथां निर्भर थी करे प्रभु जी सेवा ईमानदारीअ सां कंदो हुयो, बाक़ी कमु पवित्र आत्मा कंदो हुयो ऐं माण्हुनि जे जीवन में अद्भुत छुटकारो ऐं भलायूं ऐं चङायूं थींदियूं हुयूं। जॉर्ज वाइटफील्ड ईअं चवंदो हुयो कि लोहे ते जीअं कट लॻजी करे उहो ख़तमु थी वेंदो आहे, मां पंहिंजे विश्वासी जीवन में ईअं थियण जे बदिरां परमेश्वर जी सेवा कंदे कंदे घसिजी वञणु वधीक पसंदि कंदो। जॉर्ज वाइटफील्ड जी सेवकाईअ में इहो बि ॾिठो वियो कि उहो चङा दफ़ा रोई करे प्रचार कंदो हुयो। उहो माण्हुनि खे ईअं चवंदो हुयो कि मुंहिंजो संदेश ॿुधी करे अॼु तव्हां पंहिंजे पापनि मां पश्चाताप करे यीशु मसीह वटि मुड़ी अचो ऐं उनखे स्वीकार कयो, नओं जनम पाए करे परमेश्वर जे राज्य में अची वञो। अगरि इहो मां जेको संदेश ॿुधाए रहियो आहियां, अगरि उहो तव्हांजो आख़िरी संदेश हुजे, उनखां पोइ बि अगरि तव्हां पंहिंजो मन नथा फिरायो त मां तव्हांजे लाइ छो न रोवां। एतिरो माण्हुनि जे लाइ उनजे अंदरि इहो बोझ हुयो कि जेके भटकियल माण्हू आहिनि उहे प्रभु यीशु मसीह वटि अची वञनि। जॉर्ज वाइटफील्ड ईअं बि चवंदो हुयो कि काश मूं वटि 1000 शरीर हुजनि हा त मूं वटि 1000 मुंहं हुजनि हा ऐं मां अञा वधीक यीशु मसीह जो संदेश अञा वधीक प्रचार कंदो रहां हा। उनजे जीवन में चङियूं ई चुनौतियूं बि हुयूं। उहो पाप सां पूरो निडरता सां पूरो उनजो विरोध कंदे उन सां लड़ाई कंदो हुयो, बुराईअ जो सामनो कंदो हुयो। गॾु उनजे जीवन में हिकु ख़तरनाक चुनौती इहा हुई कि माण्हू चङा ई माण्हू उनजो विरोध कंदा हुआ, उनजी मज़ाक उॾाईंदे उनखे कट्टरपंथी चवंदा हुआ, उनजी आलोचना कंदा हुआ। उनखां पोइ बि उहो शांतीअ सां सभु संवंदे परमेश्वर जो संदेश माण्हुनि खे ॿुधाईंदो पियो वञे, प्रभु जो कमु कंदो पियो वञे। हिकु ॿी चुनौती हुनजे जीवन में इहा हुई कि उनखे चङे वक़्त खां पेट दर्द खां उहो परेशान हुयो ऐं उनखे साह खणण में बि दिक़त थींदी हुअसि। उनखां पोइ बि उहो बीठो न, परमेश्वर जो कमु उहो लगातार कंदो रहियो। जॉर्ज वाइटफील्ड हाणे अमेरिका जे आत्मिक पिता वांगुरु बणिजी वियो। माण्हू हुनजे बारे में ईअं चवण लॻा कि हे हिन आधुनिक युग जो पहिरियों महान प्रचारक आहे। जॉर्ज वाइटफील्ड जे संदेशनि में आशा, तसल्ली, चेतावनी ऐं सुधार हूंदा हुआ। हाणे उनजी उमिरि वधंदी बि वञे ऐं ॿुढापो अचण जे करे उनजी सिहत बि बिगड़ण लॻी, पर तंहिं हूंदे बि उहो बीठो न, पर परमेश्वर जो वचन अलॻि अलॻि जॻहियुनि ते, गिटियुनि में, अलॻि गामड़नि में वञी करे माण्हुनि खे ॿुधाइण लॻो। साल 1770 में अमेरिका जे हिकिड़े जॻह ते, हिकिड़े खेत में वॾी भेड़िल ते वेही करे उन माण्हुनि खे प्रभु यीशु मसीह जो संदेश प्रचार कई। उतां खां पोइ प्रचार करण खां पोइ जॾहिं घर वञी रहियो हुयो त उनजे घर जे
ॿाहिरि हिकु ॾाढी वॾी भीड़ इकठी थी वई ऐं जॉर्ज वाइटफील्ड खे विनती करणु लॻी कि तूं असांखे यीशु मसीह जो वचन ॿुधाए, संदेश जो प्रचार कर, अञा यीशु मसीह जे बारे में ॿुधाए। इन विनतीअ ते जॉर्ज वाइटफील्ड हेठि लही करे हिकु मेणबती खणी आयो ऐं उहो मेणबती ॿारे करे उहो माण्हुनि खे बीह करे प्रभु यीशु मसीह जो संदेश प्रचार करणु लॻो। उन वक़्तु हुनजे सीने में बि दर्द हुयो ऐं हुनजी थकान सां उहो भरियल हुयो, तंहिं हूंदे बि उहो माण्हुनि खे वचन ॿुधाइणु लॻो। उते उन माण्हुनि खे अहिड़े जोश सां प्रचार कयईं, अहिड़े गहरे ऐं ॾाढे जोश सां प्रचार कयईं, ईअं पियो लॻे कि इहो हुनजो आख़िरी प्रचार थी सघंदो आहे। ऐं ईअं थियो बि, छोकी ॿिए ॾींहं ते सुबुह जो 6 बजे US जे न्यू ब्यूरीपोर्ट शहर में हिकिड़े पादरीअ जे घर जेकी कलीसिया बि हुई, हुनजे घर में ई जॉर्ज वाइटफील्ड आख़िरी अंतिम श्वास खयईं, यानी उनजी मृत्यु थी वई ऐं उहो हमेशा हमेशा जे लाइ परमेश्वर वटि स्वर्ग में रहण जे लाइ इहा धरती छॾे हली वियो। ऐं उनखे जॉर्ज वाइटफील्ड खे उन कलीसिया जे मंच जे हेठां ई दफ़नायो वियो। जॉर्ज वाइटफील्ड जे पोइ अंतिम संस्कार ते जॉन वेस्लीअ प्रचार कयईं। हुन ईअं चयईं कि हे अहिड़ो महान परमेश्वर जो दास आहे जंहिंजे अंदरि माण्हुनि जे लाइ ॾाढो गहरो बोझ हुयो। मुंहिंजा प्रियो, भले जॉर्ज वाइटफील्ड इहा धरती छॾे करे हली वियो, पर उन पंहिंजे जीवन जे द्वारा जेको प्रभाव छॾियो उहो ॾाढो गहरो ऐं अद्भुत हुयो। उन पंहिंजे जीवन जे द्वारा चङनि ई आत्मिक रूप सां सुम्हियल ऐं थधनि माण्हुनि खे, वॾी तादाद में जेके माण्हू प्रभुअ जे प्रति थधा थी विया हुआ, उन्हनि खे जाॻाए छॾी। उन चङनि ई मिशनरियुनि खे खड़ो कई, विभिन्न संप्रदायनि जी कलीसियाउनि खे उन एकजुट कई। उन लॻभॻि पंहिंजे जीवन में 8,000 खां बि वधीक संदेशनि जो प्रचार कयो। उन लॻभॻि 1 मिलियन माण्हुनि खे बिना रेडियो, बिना टीवी ऐं बिना इंटरनेट जे प्रभु यीशु मसीह जो संदेश प्रचार कयो। चार्ल्स स्पर्जन उन्हनि जे जीवन खां आशीषित थी करे चयूं कि जॉर्ज वाइटफील्ड प्रचारकनि जो राजा आहे। हिकिड़ा ॿिया प्रभुअ जा दास जिन जो नालो लियोनार्ड रेवन आहिनि, उहे बि जॉर्ज वाइटफील्ड जे जीवन जे द्वारा ॾाढो आशीषित थिया। बिली ग्राम जॾहिं हुननि पंहिंजी सेवा शुरू कई, उनखां पहिरियों जॉर्ज वाइटफील्ड जी जीवनीअ जो उन्हनि अध्ययन कयो, हुनजे सिद्धांतनि जो अध्ययन कयो। मुंहिंजा प्रियो, इहे सभु कुझु जॉर्ज वाइटफील्ड जे जीवन मां कीअं थी सघियो? छोकी उन यीशु मसीह खे पंहिंजे जीवन जे मथां, पंहिंजे जीवन में कमु करण जो अधिकार ॾिनई। उन पवित्र आत्मा जे मथां निर्भर रही करे उहो हलंदो हुयो। उन प्रभुअ खे पंहिंजे जीवन में प्राथमिकता ॾिनई, प्रभुअ सां प्यार कयईं ऐं माण्हुनि जे लाइ हुनजे अंदरि हिकु सही भावना ऐं सचो बोझ हुयो। ऐं हुनजे जीवन में मुंहिंजा प्रियो चङियूं चुनौतियूं आयूं। शारीरिक रूप सां उहो बीमार पवणु लॻो, उनखां पोइ बि उहो बीठो न, प्रभुअ जो कमु कंदो पियो रहे। चङा उन विरोध थियणु लॻो, जाम संघर्ष कठिनाइयुनि जे बावजूद बि उहो प्रभुअ जे प्रति ईमानदार ऐं विश्वास योग्य बणिजी रहियो। जॉर्ज वाइटफील्ड जो जीवन मुंहिंजा प्रियो इहो सेखारे थो कि परमेश्वर हिकु साधारण माण्हूअ खे, जंहिं वटि एॾा संसाधन बि न हुआ, उनखे बि असाधारण रूप में इस्तेमालु करे हिन पृथ्वी जे छोर ताईं माण्हुनि जे लाइ आशीष जो कारण बणाए सघंदो आहे। मुंहिंजा प्रियो, अॼु बि परमेश्वर अहिड़े माण्हुनि खे ॻोल्हे रहियो आहे जेके जॉर्ज वाइटफील्ड वांगुरु समर्पण कनि। अहिड़े विश्वासियुनि जे दिलुनि खे ॻोल्हे रहियो आहे जंहिंजे अंदरि जॉर्ज वाइटफील्ड वांगुरु बोझ हुजे। छोकी अॼु बि हिन युग में मुंहिंजा प्रियो चङियूं ई कलीसियूं आत्मिक रूप सां सुम्ही पयूं आहिनि, थधी थी वियूं आहिनि। सुसमाचार जो प्रचार बि ॾाढो घटिजी वियो आहे। त परमेश्वर ॻोल्हे रहियो आहे अॼु बि माण्हुनि खे जेके उन जे लाइ, परमेश्वर जे लाइ पंहिंजो जीवन सौंपे छॾनि, जॉर्ज वाइटफील्ड वांगुरु। परमेश्वर चाहे थो कि असां सभु उन वांगुरु पंहिंजो जीवन सौंपियूं। छा तव्हां ऐं मां उन वांगुरु, जॉर्ज वाइटफील्ड वांगुरु पंहिंजो जीवन प्रभु खे सौंपींदासीं? प्रभु चाहे थो असां सौंपियूं। परमेश्वर जॉर्ज वाइटफील्ड जे जीवन जे द्वारा तव्हां सभिनीनि खे आशीष ॾे। जय मसीह।